जय श्री माधव जय श्री माधव जय श्री सत्येन्द्र माधव। द्विसप्ततितम अध्याय। दिविदन बानर विनाश बास्तरी अध्याय प्रकाश। सुखचरणे देई चित भावे बोलई परीक्षित। राजा परीक्षित वाच भमुनि प्रभु काम पाल सुंदर वीर बाहु बल जमुना आकर्षण करी बने रमिले गोप नारी। तुम्भ वचन सुधावाणी कृष्ण चरित कर्णे शुणी निर्मल कले प्राण देह राम विक्रम मते कह। अनंत अप्रमेय तेज जेणु से कृष्णर अग्रज। शिशुकवाच कहती व्यासंकर सुत शुण हो रामर चरित नारका कृष्ण हाते मला तार सुहृद सखा थिला। प्रचंड दिविज बानर देव मानवे अगोचर बाली सुग्रीव मंत्री सेही मर मईंद तार ज्येष्ठ भाई। सुजीवा अर्थे मित्र ऋण इच्छाई कृष्ण संगे रण देखी पाइले देवे त्रास करई जन प्रजा नाश। ग्राम पाटणापुरे पशि लांगुड़े अनल प्रकाशी दुर्गम वन देश ग्राम करई बानर दहन। धामई शिला वृक्ष घेनी सभदे कंपई मेदिनी प्रचंड घोरनाद करी भांगई पुर ग्राम गिरी। भृंगई आनर्त जे पुरी बलड़ई मित्र शत्रु हरि समुद्र जल कोपा नले फिंगल बेनी भुज बलि। समुद्र कूले देश जेते जले भासिले अप्रमिते अयुते मर्त गज बल फिंगई रात दिने जल भांगई फल पुष्प द्रुम जेते ऋषिंक आश्रम। मुनिंक यज्ञ कुंडे जाई अनल देखी कोप बही भांगई यज्ञर मंडल अनेक क्षेपे मूत्रमल। स्त्री पुरुष हस्ते धरी गिरी कंदर मध्य भरी द्वार रुंधई शिला देई कुंभार कीट प्राय होई। एमंते देश नाश करी दूषण करे कुल स्त्री रजनी काले एक दिने रैवत गिरी घोर बने। सुस्वर गीत कर्णे शुणी कपे धाइला वीरमणि गिरी शिखरे बेगे उठी लुचि चाहई स्थिर दृष्टि। कामिनी गण मध्य राम जदु सुंदर अनुपम विविध अलंकार सोहे कुसुम माला वन मन मोहे बारुणी पाने मर्त होई। कामिनी संगे गीत गाई करिणी जूत मध्य मिशी मत कुंजर प्राय दिशी। दुष्ट बानर बाहु बले वृक्षे उठिला कोपा नले डाल कंपाई चाली पाद करई किड़ी किड़ा नाद तक्षणे वृक्ष शिरे जाई गर्जई दहन देखाई। देखी ताहार दुष्टपण भये चाहाती स्त्री गण कराल मुख तार बेश देखी कामिनी कले हास। तहु बानर कोप मने भ्रुकुटी कुटिल लोचने कपि स्वभावे करी नात नारींकी देखाइला गुत। हेमंत तार दुष्टपण देखिले रेवतीर मण पाषाण खंडे धरी करे पिटिले बानर उपरे। बेगे बानर कोप बही देई पड़िला मध्य जाई बारुणी कुंभ घेनी करे ढालिला रामर उपरे। रामको चाही गोप मन घुराई अरुण लोचन लांगुड़ निज मुखे भरी रामर वस्त्र बेगे चिरी कदर्थ करी हलधर मध्य कलश कला चूर। रामको करी तुच्छ प्राय ओष्ठ कामोड़ी कोपे चाहे दुस्तर कर्म देखी तार जानिले रोहिणी कुमर। अनेक जन करी नाश आसी मिलिला मोर पास। ए दुष्ट कपि प्राणी थिले आउ कि प्रजा देवे भले। एमंत हृदरे विचारी हल मुसल करे धरी कोपित रोहिणी नंदन रिपु मारणे सावधान। देखी बानर कोप कला हुंकारे वृक्ष उबाड़िला करे बुलाई कोप भरे पिटिला रामर उपरे। मुंडे पड़न्ते महाद्रुम अचल प्राय रही राम
ମୂଷଳ ଘାତେ ମହାବୀର ବାନର ବୃକ୍ଷ କଲେ ଚୂର ପୁଣି ଘୁରାଇ ବାହୁ ଦଣ୍ଡେ ଫିଟିଲେ କପି ମଧ୍ୟ ମୁଣ୍ଡେ ଘୋର ପ୍ରହାରେ ଶିର ଫାଟି ରୁଧିର ଗଳେ ଦନ୍ତ ପାଟି ରୁଧିର ଧାର ତା ଶରୀରେ କିସ ଉପମା ଦେବା ତାରେ ପର୍ବତୁ ଜେହ୍ନେ ଗେରୁ ଗଲେ ରଙ୍ଗ ବିରାଜେ ବୃଷ୍ଟି କାଳେ ତେଣେ ପ୍ରହାର ନ ଗଣଇ ପୁଣ ଘେନିଲା ବୃକ୍ଷ ଧୁଇ ସକ୍ରୋଧେ ବଳେ ବୃକ୍ଷ ଧରି ରାମରା ଉପରେ ପ୍ରହାରୀ ବୃକ୍ଷ ପଡ଼ନ୍ତେ ହଳଧର ମୂଷଳେ ଗଲେ ସତେ ଚୂର ପୁଣି ଉପାଡ଼ି ବୃକ୍ଷ ଧୋଇ ବେଗେ ଧାଇଲା ନାଦ ଦେଇ ରାମ ମୂଷଳେ ଚୂର୍ଣ୍ଣ କରି ଦେଖି ବାନର କୋପ ଭରି ପୁଣି ଉପାଡ଼ି ବୃକ୍ଷ ଆଣି ପିଟଇ ବଜ୍ରାଘାତ ଜାଣି ଏମନ୍ତେ ପୁଣ ପିଟି ବୃକ୍ଷେ ପଡ଼ିଲେ ମହି ଲୋଟି ଏମନ୍ତେ କପି କୋପ ମନ ନିବୃକ୍ଷ ଗଲା ଘର ବନ ବୃକ୍ଷ ନ ପାଇ କୋପ ଭରେ ପାଷାଣ ତୋଳିବେନି କରେ ପାଷାଣ କଲା ଘୋର ବୃଷ୍ଟି ଧାମଇ ତୋଳିବେନି ମୁଷ୍ଟି ପ୍ରହାର କରି ରାମ ହୃଦେ ପୁଣି ଗର୍ଜଇ ଘୋର ନାଦେ ହଳ ମୂଷଳ ଭେନି କରେ ତକ୍ଷଣେ ରାମ କୋପ ଭରେ ପାଷାଣ ବୃଷ୍ଟି କଲେ ଚୂର ଲୀଳା ମାତ୍ରକେ ହଳଧର ପାଷାଣ ବୃଷ୍ଟି ନାଶ ଗଲା ଦେଖି ବାନର କୋପ କଲା କୋପେ ବାନର ବିଶ୍ୱକାଏ ମୁଷ୍ଟି ତୋଳଇ ତାତ ପ୍ରାଏ ମିଟିଲା ହଳଧର ହୃଦେ ଲାଙ୍ଗୁଡ଼ ଡାଳେ ଘୋର ନାଦେ ରାମ ତାହାର ଗର୍ବ ଦେଖି ମଦେ ଅରୁଣ ବେନି ଆଖି ହଳ ମୂଷଳ ଏକା ବେଳେ ଶୂନ୍ୟ ବୁଲାଇ କୋପ ଭରେ ପ୍ରହାର କଲେ ତାର ଶିର ତକ୍ଷଣେ ହେଲା ସତେ ଚୂର ରୁଧିର ବହେ ଶତଧାର ଜୀବନ ଛାଡ଼ିଲା ବାନର ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା ଶରୀର ବଦନ ଶୋଭେ ମହାଘୋର ଗିରି କମ୍ପିଲା ମହାଭୟେ ଜଳେ ପବନେ ନାଦ ପ୍ରାୟ ଦେଖି ଗଗନେ ଦେବଗଣ ବନ୍ଦିଲେ ରାମର ଚରଣ ଜୟ ଶବଦେ ଶୂନ୍ୟ ପୁରୀ ସମସ୍ତ ଦେବେ ସ୍ତୁତି କରି ଆନନ୍ଦ ହୋଇ ସୁରକୁଳ ପୁଷ୍ପ ବରସିଲେ କହଳ ସାଧୁ ଶବଦ ନାଦ କରି ରଙ୍ଗେ ନାଚନ୍ତି ଅପସରି ଏମନ୍ତେ ବାନର ବିନାଶୀ ସାଧୁ ଶବଦ ଜନେ ଘୋଷି ପୁରେ ପ୍ରବେଶ ହଳଧର ସୁନ୍ଦର ସୋହେ ଯଦୁପୁର ସେ ରାମ ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ ସେ ଭଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ ସଂହିତାୟାଂ ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ देवीदबद्धो नाम द्विसप्ततितमोऽध्यायः। जय श्री माधव जय श्री माधव जय श्री सत्यंत माधव।